सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। बिहार में पंचायत चुनाव के पहला चरण आज 10 जिला के 12 प्रखंड में होयत आज चुनाव। कुल 15,328 उम्मीदवार चुनाव मैदान में, 930 उम्मीदवार निर्विरोध निर्वाचित होयलन। कुल 2,119 मतदान केंद्र पर आज होयत चुनाव। अमेरिका में प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ग्लोबल सीईओ से कैलन मुलाकात। अमेरिका के उपराष्ट्रपति कमला हैरिस से भी कैलन प्रधानमंत्री मुलाकात। उनकरा भारत आवे के न्योता देलन। नरेंद्र गिरी अपन बयान मोबाइल में भी 4.5 मिनट रिकॉर्ड कैलन हल। ऊ एक दिन पहले ही सिखलन हल मोबाइल में रिकॉर्डिंग। नल जल योजना के लेके बिहार के विपक्ष नेता तेजस्वी यादव बीजेपी आउ जदयू पर लगौलन है भ्रष्टाचार के गंभीर आरोप। पेगासस मामला में सुप्रीम कोर्ट एक्सपर्ट कमेटी बना देलक है। पिछलका 24 घंटा में अपन देश में कोरोना संक्रमित के संख्या 31,923 तक पहुंच गया। पिछलका 24 घंटा में 282 आदमी के कोरोना से मौत के भी खबर है। बेंगलुरु के वो पटाखा फैक्ट्री में आग लगे से 2 आदमी के मौत हो गया। असम के दरांग में पुलिस और गांव वाला के बीच झड़प हो गया, जेकरा में 2 गो गांव वाला के मौत हो गया, तब 8 गो पुलिस वाला घायल हो गया। कुपवाड़ा में एगो सैनिक अपने राइफल से खुदकुशी कर लेलक। कर्नाटक के किपला के हनुमान मंदिर में एगो दलित लड़का के प्रवेश पर लगावल गेल दंड। पुलिस 5 आदमी के ई मामला में गिरफ्तार कैलक है। नोबेल पुरस्कार पर ई बच्छर लगल कोरोना के ग्रहण। नोबेल पुरस्कार घर पर भेजल जाए। अमेरिका के उपराष्ट्रपति कमला हैरिस और प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के बीच 50 मिनट होयल बातचीत। पर्यावरण के लेके WHO जारी कैलक है नया गाइडलाइन। पाकिस्तानी आतंकी सभे से बड़ी मात्रा में गोला बारूद बरामद कैल गेल है। अमेरिका में बुजुर्ग सभे के लगावल जाए बूस्टर डोज। स्पेन में भारी बारिश, बारिश से भारी तबाही। अफगानिस्तान में भूखमरी। बेलागंज और खिजरसराय प्रखंड में आज करावल जाए पहला चरण के पंचायत चुनाव। दिनकर जयंती पर कल मगध विश्वविद्यालय के हिंदी विभाग में संगोष्ठी के आयोजन कैल गए। गुरुआ के रामा बिघा गांव के इंटर के छात्रा कोसमी कुमारी के हत्या मामला में मुख्य आरोपी के गिरफ्तार कर लेवल गए है। बांके बाजार चौगाई भीड़ भारत फाइनेंस कंपनी से 1.5 लाख रुपया के लूट हो गया। अब कुछ खेल के समाचार। आईपीएल के एगो मैच में मुंबई इंडियंस केकेआर के एक तरफा मुकाबला में हरा दिलक। अय्यर खेलन तूफानी पारी। उड़ीसा के मुख्यमंत्री नवीन पटनायक कैल का ऐलान जूनियर हॉकी वर्ल्ड कप के मेजबानी उड़ीसा करत। एकरा लेल उ ट्रॉफी के भी अनावरण कैलन। मुश्किल वक्त में जब पाकिस्तान के साथे कोई टीम क्रिकेट खेलना न तैयार है, तब पाकिस्तान और अफगानिस्तान के बीच हो सका है सीरीज। जहां तक मौसम के सवाल है, हिमाचल में मौसम विभाग सूचना दिलका है कि 6 जिला में हो सका है भारी बारिश। येलो अलर्ट जारी कर गए है। गुजरात में भारी बारिश से जिंदगी अस्त व्यस्त। कोलकाता में भी हो रहा है भारी बारिश, जकरा से जिंदगी अस्त व्यस्त है। चली चलित अपने सब से निहोरा, कोरोना से बचे ले मुंह और नाक पर मास्क लगाते, सोशल डिस्टेंसिंग के पालन करते, दिन में 4-5 बेर नीमन से हाथ साबुन से धोती। जौन उम्र 18 बच्चा से ऊपरे है तब कोरोना के वैक्सीन जरूर लेते। चली चली एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।